संगवारी हो, टूरी मन एकदम डरपोकनीच हरे यार। अगर हिम्मत वाली रहतिस ना, तो मोला I love you बोल डार रहतिस। जहर हे, जहर हे, जहर हे, कतई जहर हे। बड़े वाले मच्छर चाब दे रिहिस का? कॉलेज नहीं आथस। बड़े वाला मच्छर नहीं पगली, कल तोर बहनी से मिले गए रहे तभी नहीं आया हूँ। बेबी, देख तो मैं नवा जूता ले हूँ। तोर चॉइस एकदम खराब हे यार, पूरा खातू खातू चीज ला पसंद करथस। हाँ, तभी तो तोला पसंद करे हूँ। तैं मोर बेंची, मैं तोर बेंचा। ए शहरिया, ले जा तैं मोला साथ मा। का, का, का? ए शहरिया, ले जा तैं मोला साथ मा। हाँ, चल ना। रोपा लगाए बर जात हन, जाबे? पुष्पा, पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला। छोटे, हाँ, ते मोबाइल ला 1 घंटा चला या आधा घंटा, लेकिन घर वाले के नजर में ना 24 घंटा दिखथे। अरे, छोड़ना ही रहिस त कछु बहाना बना लेतेस। फिल्टर तो तोर पूरा खानदान घलो यूज करथे। समझ गे? भग जा यहाँ से। तो संगवारी हो, स्वागत है हमर झोलम जाल से दूर हूँ, इसलिए तो मशहूर हूँ न्यूज चैनल में। आज के ताजा खबर ये है कि कोरोना वायरस ला रोके बर फिर से लॉकडाउन लगाए जात हे। अरे कैसे बात करथस गा तेहा निपोर गदर के, तो वैक्सीन ला का करे बर लगवाए रहे? अबे साले पगला, ओला तो फोटो खींच के स्टेटस डाले बर लगवाए रहे। अरे यार सूरज भाई, ये का धीरे धीरे झुलाथस? मैं झुलात हूँ, नहीं दिखत तोला। देखो मैं झुला दूँ। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। इंस्टाग्राम से अउ कुछ फायदा होवय चाहे मत होवय, एक फायदा हवय। का भाई? रोज नवा नवा सेटिंग होथे।